अरे भाभी, आज तो बर्थडे हरे का, हैप्पी बर्थडे। Thank you. Birthday के दिन घलो काम बुता हो? तो कैसे? बर्थडे के दिन तो भी मोर बर्तन मंजवात हे ना। हो का? हाँ। ए रे, बर्तन मांजे लगा, तुम्हारा तो बर्थडे के दिन आराम से सुते रहा, भाभी जी नहीं करते, सब काम में हमन करबो, ठीक है? काम कोन करे किहिस गा तुमन ला? त काम नहीं करबो त कैसे? चिल्लाबे नहीं, काम नहीं करबो, भाभी ऐसे, ठीक है? बर्थडे के दिन मोर काम करवाथे। एक बार तो बोल दे, एक बार आज आराम कर ले भाभी, ऐसे, ठीक है? त आराम कर ना गा, कोन करे कहा तोर काम तेला बता। त काम नहीं करूँ त कैसे? मस्त अबे, अभी भाई आते समय काम करेंगे लगती आज के दिन। ओकर बर्थडे लगती तब आराम कर दी, मोर बर्थडे दिन आराम करता हूँ। अरे बर्थडे के दिन घलो काम करवाथे। त मन तो करवाए तो कहाँ गए? मस्त आज घूमे उमे जाओ कि कते, बर्थडे मनाए बर जाओ कते, मतलब होटल वोटल जाके हम खाए पिए ला। घूम ना गा, रोके कोन हे तेला बता गा तेला। हाँ। जाबो गा, बाद में जाबो। बर्थडे मनाए बर जाबो। कल जाबो सीधा। हैप्पी बर्थडे हो रानी। Thank you. Happy birthday हो रानी। Thank you. दोनों झन के आगे का? मोर बर्थडे, मोर गिफ्ट दू। का गिफ्ट देबो? का चाहिए तेला बता गा। का गिफ्ट दे, बता ना। आय? आय गिफ्ट दे दे। देख ना कैसे मोर डिमांड बढ़े रही था। सब ल दी मांग के देख गा। कल खैरागढ़ जाबो त शॉपिंग करे। हाँ ना, सही नहीं जान के खैरागढ़ जाबो त। देख ना, मोर बर्थडे दिन भी त आज का हे, गाँव जाहू त ऊंचे? काहीच नहीं है, कल पोछा होके है। पोछा करे जात हस गाँव? बताओ का संगवारी, मोर बर्थडे के दिन पोछा करवाए बर लेगा थे गाँव। पोछा करके आऊँ कल शाम तक आऊँ। 2 दिन में फिर, 2 दिन में फिर। अब जाऊँ ना तो सीधा 15 दिन बाद। त शाम का नवा ही हो? काली ज्वर आही। हो का? 2 दिन बाद, 2 दिन बाद फिर 1 तारीख के जाहूँ, फिर 15 दिन बाद आहूँ, फिर फुर्सत। त रात कन काटबे केक वेक? रात कन पता नहीं, मतलब आदमी मन रही, भाई मन त काटहूँ। वाह, का होही गा? सब झन तबल काट दी, कैसे गा? तो भाई तीन से बर्थडे मनाबो शाम का। नने फुग्गा उग्गा ले बनाना मस्त। बाकी यार उठे नहीं है, आराम से तो बस नाना भी हम जाग पड़ताल करने उठे थे। तो बर्थडे वीडियो बाद में डालबो, अभी तब तक बाय। नहीं, लेकिन हैप्पी बर्थडे हो। Thank you. संगवारी हो, मोर लइका जाता सब फुग्गा लेवत देख तो बर्थडे। शाम का लेता हूँ ना बर्थडे गिफ्ट सब झन। हाँ, काली मुस्कान के मनाबो बर्थडे। त ये संगवारी हो, मोर पाखी, मोर काम नहीं तो कम से कम पाखी के काम आही है।